जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ आज हमर घर एक झन नवा सदस्य बैठे ला आए रहिस, त मैं सोचेंव एकर ऊपर वीडियो बना दव कहिके। अउ हमर जो कि कका दाई लगे, वो अभी लजा गे हे, हंसत हवय वीडियो में। त का नाम हवय दाई? मोर दे कुंवर। दे कुंवर नाम हे। हाँ। अउ कै झन लइका बच्चा हे? मोर तो पाँच झन हे गा। हाँ। चार बेटा हे, दू बेटी, छह झन हे। हाँ, काखर में रहिथस, बड़े मेर के छोटे में? बड़े में रहिथंव भाई। हाँ, चल बढ़िया हे, बड़े काय खाय ल देथे कहि दे। हाँ, देथे, बड़े खाय ल देथे, सब देथे भाई। अउ काय काम बूता करथव? भाई के आराम करथंव घर में। अभी खेती किसानी नहीं आए का? खेती खार आता है, नहीं लेगत हे गा मोर काम छोलवाला। हाँ, के एकड़ खेत हवय? मोर खेत ह घर के 2 एकड़, 4 एकड़ अधिया। हाँ, बने हवय खाए पिए के पूर्ति कहि दे। हाँ। बढ़िया हे, अउ बतावा। अउ का बताई भाई, बढ़िया बढ़िया थन। हाँ, अउ नाती नौतरा कै झन हे? नाती नौतरा? हाँ। अरे 8-10 झन हे भाई, नाती नौतरा मन। अतका झन कैसे हो गए? हाँ, तो चार झन बेटा, चारों के लइका हे गा। ऐसे, ठीक हे। सब पढ़े ल जाथे लइका मन? हाँ, पढ़े ल जाथे, घर में रहिथे कतको मन, नान नान मन। कतेक झन झन हे? मने बड़े बड़े गा, चतुरा चतुरा। हाँ। हाँ। बढ़िया हवय। अउ आज का साग खाए रही? मैं आज कलीन भाजी खाए हंव भाई। कलीन भाजी ये दिन म? हरियर हरियर भाजी। हाँ, तो अभी गर्मी के मौसम चलत वो। हमरे बारी में रहिस गा एक नार लमेरा जामे, तेने म के टोरे हंव। हाँ, लमेरा वो देखत हव कलीन। अउ वीडियो देखइया मन अलग अलग जिला के मन कलीन जेन ला नहीं जानत होहू तोला कद्दू मखना ला बोलथे, अउ उही ला कलीन बोलथे। त देख लव, हमर छत्तीसगढ़ म अलग अलग जिला म अलग अलग बोले जाथे, त वो कलीन भाजी खाए हे बोलत, मतलब कद्दू के भाजी खाए हे कहाथे। हाँ, अउ कुछ बताबे इमन ला? आय? चल, वीडियो लाइक करे ल कहि दे। का कहे वो? वीडियो लाइक कर दव कहि दे। वीडियो लाइक कर दव। अउ चैनल ला सब्सक्राइब करे ल कहि दे। सब्सक्राइब कर दे। अरे भाई दी। दाई। नहीं आवत हे, का बात हे बोल? हमर दाई ल जो कि वो कहे ल नहीं आवत हे, अउ वैसे कि आप मन तो समझ ही गए हो कि उमन कहना का चाहत हे। उखर कहे के मतलब हे कि वीडियो ला लाइक करव, चैनल ला सब्सक्राइब करव, अउ हमर मेर नवा नवा इसने डोकरी मन के किस्सा अउ कुछ कहीं देखना रही त आर के रोशन ब्लॉग्स ला फॉलो करव, मतलब सब्सक्राइब कर दव। नवा नवा अलग अलग गांव के सियान मनखे मन ला आप मन के सामने में लाबो।